ଦୁର୍ବାସାଙ୍କ ଅଭିଶାପରୁ ଇନ୍ଦ୍ର ଶ୍ରୀହୀନ ହେବାରୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ସମୁଦ୍ରରେ ଯାଇ ବାସ କଲେ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଉପଦେଶ କ୍ରମେ ଦେବତା ଅସୁର ମିଶି ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କଲେ। ବାସୁକି ହେଲେ ମନ୍ଥନ ଦୌଡ଼ି, ଆଉ ମନ୍ଦର ପର୍ବତ ହେଲେ ମନ୍ଥନ ଦଣ୍ଡ। ହେଲେ ଦଣ୍ଡ ସ୍ଥାପିତ ହେବ କାହା ଉପରେ? ତୁମେ କଚ୍ଛପ ରୂପ ଧାରଣ କରି ମନ୍ଦର ପର୍ବତ ରୂପକ ଦଣ୍ଡକୁ ପୃଷ୍ଠରେ ଧାରଣ କଲ। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ଏହା ତୁମର ଦ୍ୱିତୀୟ ଅବତାର। ପ୍ରଭୁ, ତୁମର ସେହି କଚ୍ଛପ ରୂପର ଜୟ। ଜଗନ୍ନାଥ, ହେ ଜଗଦୀଶ, ହିରଣ୍ୟାକ୍ଷ ନାମକ ଦୈତ୍ୟ ବ୍ରହ୍ମାବରରେ ଭୀଷଣ ଅତ୍ୟାଚାରୀ ହୋଇ ଉଠିଥିଲା। ଦେବତାମାନଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରି ସେ ପୃଥିବୀକୁ ନେଇ ପାତାଳରେ ପ୍ରବେଶ କଲା। ଧରଣୀ ଜଳମଗ୍ନ ଥିଲା। ତୁମେ ପୌଷ ଅମାବାସ୍ୟା ବା ବକୁଳ ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ବରାହ ରୂପରେ ହିରଣ୍ୟାକ୍ଷକୁ ନିପାତ କରି ପୃଥିବୀକୁ ନିଜ ଦନ୍ତ ଦ୍ୱାରା ଜଳରୁ ଉତ୍ତୋଳନ କରିଥିଲ। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ଏହା ତୁମର ତୃତୀୟ ଅବତାର। ପ୍ରଭୁ, ତୁମର ସେହି ବରାହ ରୂପର ଜୟ ହେଉ। हे जगन्नाथ, हे जगदीश, हे केशव, भक्त प्रह्लादर डाक शुणी तुमे स्तंभरू बाहरी अर्धेक नर और अर्धेक सिंह। तुमर सही अद्भुत शरीर रे तुमे विशाल नख साहाय्य हिरण्यकशिपु असुरर शरीर रूपी भ्रमर को विदारण कर। दशावतार मध्यरु तुमर यह चतुर्थ अवतार। हे जगदीश, तुमर से नरहरी बा नृसिंह रूपर जय हो। हे हरि, हे जगन्नाथ, तुमे वामन अवतार ग्रहण करी बलि राजा को छल कपटरे प्रतिहत करिछ। अति दानी बोली तांकर जो गर्व थिला ताहा गंजन करिछ। पतित पावनी गंगा तुम नखकोणरू धरणी को बही आसी मर्त्यमंडल को पवित्र करुछि। दशावतार मध्यरु वामन रूप तुमर पंचम अवतार। तेणु हे जगन्नाथ, तुमर सही वामन रूपर जय हो। छल करे वामन
ଜଗନ୍ନାଥ ହେ କେଶବ ପୃଥିବୀ ଯେତେବେଳେ କ୍ଷତ୍ରିୟ ରାଜାମାନଙ୍କ ଅତ୍ୟାଚାରରେ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ଡାକୁଥିଲା ତୁମେ ସେତେବେଳେ ପରଶୁରାମ ରୂପ ଧାରଣ କଲ। ତୁମ ପରଶୁରେ ଏକବିଂଶ ବାର ପୃଥିବୀରୁ କ୍ଷତ୍ରିୟ ବଂଶ ନିପାତ କଲ। ସେମାନଙ୍କ ରକ୍ତରେ ଜଗତକୁ ସ୍ନାନ କରାଇ ପୃଥିବୀରୁ ପାପ ତାପ ଦୂର କଲ। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ତୁମର ଏହା ଷଷ୍ଠ ଅବତାର। ପ୍ରଭୁ ତୁମର ସେହି ପରଶୁରାମ ରୂପର ଜୟ ହେଉ। परशुधर रूपनाथ अटई अति विक्रम अवनीपति कुलर तुमे जे साक्षात जम निक्षत्रिय कल पृथ्वी तुमे कविंशवर सेरुधिरे स्नान करी उस्वशील पाप भार जय परशुराम जय जय भृगुपति जय जय जगदीश हरे जय जगन्नाथ हरे। हे जगन्नाथ हे जगदीश तुमे दशरथ घरे जन्म नहीं जुग जुग पाई मर्यादा प्रतिष्ठा करी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम बोलाइल। सागर रे सेतु बांधी दश मुंडधारी रावण को बध करी तार दश मुंड को इंद्र अग्नि जम नैऋत वरुण पवन कुबेर ईशान ब्रह्मा और अनंत रूपी दश दिगपाल को रमणीय बलि रूपे अर्पण करिछ। दशावतार मध्यरु तुमर यह सप्तम अवतार। हे जगन्नाथ तुमर से ही श्रीराम रूपर जय। दशरथ कौसल्याङ्क पुत्र रूपे जन्म नेला मर्यादा पुरुषोत्तम जुगे जुगे बोलाइला सागर रे सेतु बांधी रावण को वध कला दश दिगपालଙ୍କୁ ता दश मुंड समर्पिल। जय हे श्री राम जय जय रावणारी जय जय जगदीश हरे जय जगन्नाथ हरे। हे जगन्नाथ हे हरि हे केशव तुमे बलराम अवतार रे कलायुध धारण करिथिल। नील मेघ परी तुमे जो नीलांबर परिधान करिथिल लंगल मुनरे विताड़ित हेबा भयरे ताहा डरी जाई जमुनार नील धारा परी शोभा पाउथिला। दशावतार मध्यरु तुमर यह अष्टम अवतार। हे प्रभु तुमर से ही बलराम रूपर जय हो। बलभद्र रूप तुम अकलंक चंद्रकांति नील जमुनार परी मने सृष्टि करे भ्रांति हलधर अनंत हे तुमे रुद्र तुमे शांत नाही केहि भुवन रे तुम परि बलवंत। जय बलराम जय जय हलधर जय जय जगदीश हरे जय जगन्नाथ हरे। हे जगन्नाथ हे हरि हे केशव तुमे बुद्ध अवतार धारण करी नानादि कुसंस्कारर निंदा करिछ पशु बलि निंदा करिछ कामना विनाश करी करुणा वितरण करिछ। तुमर यही बुद्ध अवतार नवम अवतार। हे प्रभु तुमर से ही बुद्ध रूपर जय हो। शाक्य सिंह हे गौतम ज्ञान जेबे प्राप्त हेला बोधिसत्व
ପଶୁ ବଳି ନିନ୍ଦା କରି କରୁଣା ଭିତରେ ଗଲ ଅହିଂସାର ବାର୍ତ୍ତା ଦେଇ ହୃଦୟକୁ ଜୟ କଲ ଜୟ ବୁଦ୍ଧ ରୂପ ଜୟ ଜୟ ଦୟା ରୂପ ଜୟ ଜୟ ଜଗଦୀଶ ହରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ହରେ हे जगन्नाथ हे हरि हे केशव तुमे म्लेच्छମାନଙ୍କୁ ବିନାଶ କରିବା ପାଇଁ ଧୂମକେତୁ ପରି ଖड्ग ଧାରଣ କରିଛ। ତୁମେ ପାପୀମାନଙ୍କ ସଂହାରକାରୀ ଏବଂ ପୁଣ୍ୟାତ୍ମାମାନଙ୍କ ଉଦ୍ଧାରକାରୀ। ଦଶାବତାର ମଧ୍ୟରୁ ତୁମର ଦଶମ ଅବତାର କଳ୍କି ଅବତାର। ପ୍ରଭୁ ତୁମର ସେହି କଳ୍କି ଅବତାର ଜୟଯୁକ୍ତ ହେଉ। म्लेच्छ निधन पाइके भरिअछ करबाळ पापी मानଙ୍କର ପାଇଁ ତୁମେ ଅଟ ମହାବଳ ବିରାଟ କରାଳ ରୂପ ଭୟଙ୍କର ଖड्ग ହସ୍ତ ତୁମ କଳ୍କି ରୂପ ଦେଖି म्लेच्छ माने भीतत्रस्त जय कल्की अवतार जय कल्की शरीर जय जगदीश हरे जय जगन्नाथ हरे ଭକ୍ତ କବି ଜୟଦେବଙ୍କ ରଚିତ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦଶାବତାର ବର୍ଣ୍ଣନା ଅତ୍ୟନ୍ତ ପବିତ୍ର। ଏହି ଗୀତ ଶ୍ରବଣ ଖୁବ୍ ସୁଖଦାୟକ ଏବଂ ଏହା ଭବସାଗରରୁ ଉଦ୍ଧାର କରେ। ହେ ହରି ହେ କେଶବ ହେ ଜଗନ୍ନାଥ ସଂସାରର ହିତ ସାଧନ ପାଇଁ 10 ବିଧ ରୂପରେ ଅବତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇଥିବା ତୁମର ଅବତାରମାନଙ୍କର ଜୟ।